खम्मा घणी सा। आज आप लोगों रे हामी एक और कहानी लेने प्रस्तुत हूँ मैं। आपने पता ही है कि यूट्यूब चैनल में मैं आपने राजस्थानी भाषा री कहानियाँ सुणाया करूँ। तो आज आपां रे पाड़े कहानी है करनी जैड़ी भरनी, जैसा करोगे वैसा भरोगे। एक कहानी है रानी लक्ष्मी कुमारी चुंडावत की बुक है कै रे चकवा बात, उसके अंदर। तो अपन इस कहानी को शुरू करते हैं। अगर आपको ये कहानियाँ पसंद आ रही है तो आप मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, वीडियो को लाइक कीजिएगा और अपने भाइयों तक भेजिएगा जिनको राजस्थानी कहानियाँ सुननी पसंद है। चलिए शुरू करते हैं। करनी जैड़ी भरनी। एक राजा रा बेटा वीं री मित्रता एक नाई सूं। शिकार जावे तो नाई ने साथे राखे, जीमे तो नाई ने लारे राखे, सोवे तो नाई साथे। दाना बूढ़ा केवण लाग्या, जका बूढ़ा मिनख लोग हा, बे केवण लागा, आ मित्रता आसी नी, यानी आ मित्रता हकरी कोनी। नाई स्वभाव रो भूंडो, भूंडो मतलब खराब। कंवर जी ने खोटे गेले लगावेला। कंवर जी ने यानी जका राजकुमार है ने खराब रास्ते या गलत रास्ते वो नाई ले जावेला। मिनखां कंवर जी ने समझाया पण कंवर जी मान्या नी। दूजा मित्रां कंवर जी ने कह्यो, इण दुष्ट रा कहिया माथे थां चालोला तो म्हारी थारी मित्रता नी निभे। दूजोड़ा जका मित्र हा, बे कह्यो, अगर थे नाई रे साथे रहो तो मैं थारा हाथे नी रहूं। कंवर जी उणां ने कह्यो नी मान्या। भाई, हूँ तो नाई ने एक दिन म्हारा सूं दूरो कोनी करूं, भले ही बोलो या मत बोलो। प्रधान कंवर जी ने समझाया, कंवर जी इण नाई रो साथ छोड़ दो, दुख पावोला। नाई घणो दगाबाज है, आपने धोखो देवेला, पछे पछतावोला। कहियोड़ो मान लो। म्हां सगळा आपने सीख दे रिया हां, पण नाई रा चाला में लाग आप मानो नी, इणरो नतीजो आप देखजो खोटो वेला। मैं सब आपने समझाऊं, आप मान लो, अगर आप नी मानोला तो देखजो आवण वाले टाइम में बहुत ज्यादा, बहुत खराब वेला। कंवर जी तो नाई ने और नेड़ो नेड़ो घालिया, और ज्यादा नजदीक लावण ढूका नाई ने। तो राजा ने दुख वियो, बेटो खोटी संगत में, यानी खराब संगत में। मिनख सोबत सूं ही बणे और सोबत सूं ही बिगड़े। मिनख संगत हूँ इस बणिया करे और संगत हूँ इस खराब विया करे। खोटी संगत सूं काढ़ आसी संगत में राखणो माँ बाप रो धर्म है। बेटा ने बुलाए समझावा लाग्या, कंवर जी तो आप ही जिद रा पक्का, राज छोड़ दूं, माँ बाप छोड़ दूं, पण नाई ने नी छोड़ूं। आ हठ और बेदर्दी देख राजा ने रीस आयगी। राजा कह्यो, जा निकल जा म्हारे राज बारे। राजा राज बारे, राज्य बारे निकाल दिया। कंवर जी तो नाई ने साथे ले विदा विया। माँ सिरावण सारू सारे लारे लाडू घालिया। सुबह नाश्तो करण वास्ते हाथे लाडू घालिया मेरे माताजी। माँ रो जीव तो माँ रो जीव, आडी वगत में काम आवेला, आ सोच सारू लाडू में एक एक रतन घाल दीधो और सब लाडू रे मांयने एक एक रतन घाल दियो, ताकि बेटे रे आगे आवण वाले टाइम में काम आ सके। कंवर जी नाई चालिया जावे, गेला में बावड़ी आछी छाया री जगह देख दोपहरा करवा लाग्या, नी दोपहर रो भोजन करवा लाग्या। दो लाडू कंवर जी लीधा, दो लाडू नाई ने दीधा। कंवर जी रा लाडू में सूं रतन निकलियो। कंवर जी पूछ्यो, मित्र, थारा लाडू में ही रतन निकलियो के? नाई नट गियो, आपां रे तो कोई रतन निकलियो ना पत्थर। कंवर जी बोलिया, आ किण तरह वे सके? माँ जरूर सारू, यानी चार लाडू, चारू लाडुआं में रतन घालिया वेला। नाई तो साफ नट गयो। कंवर जी ने वहम पड़ियो, नाई झूठ बोले। अबार हूँ ही ओ म्हारे साथ यूं करवा लागे तो आगे कांई वेला? मिनखां रो समझावणो याद आयो। आगे चालिया, वातां करता करता दोवां रे बीच में बहस पड़गी। कंवर जी तो केवे, खोटा रो फल खोटो वे। नाई केवे, नी, भला रो नतीजो खोटो वे। यानी कंवर जी केवे, खराब काम करो तो खराब नतीजो मिली, लेकिन नाई उण बात माथे कहे नी, आप अगर भलो काम करो तो आपने खराब नतीजो मिली। आपरी बात ने दो ही जणा ताणे, यानी दो ही जणा आपरी बात ने खोंचे के नी, म्हारी बात सही है, म्हारी बात सही है। उणां होड़ लगाई, जो सांचो निकले वो गलत री आंख फोड़ दे। कि अगर दोनां मूं जो गलत होई, वो उणी आंख फोड़ दई। कांकड़ में एक डोकरी बैठी छाणा बण री, उणने जाय नाई पूछ्यो, डोकरी बता, भला रो फल भलो वे के खोटो? डोकरी निसोसो नाखती बोली, वीरा, आज रा जमाना में तो भला रो फल खोटो ही वे। म्हे मेहनत मजदूरी करां पेट काट ने बेटा ने मोटो कीधो। अब वो घोड़ो चढ़ियो फिरे ने मने पूछे ही नी। छाणा बीण बीण ने ले जाऊं जद बेटा री बहू रोटी घाले। भला रो फल खोटो होवे। डोकरी यूं कह दियो। नाई हाथ पे ताळी मारतो बोली, लो भाई, थां हारिया, हूँ जीतियो, काढो आंखां। नाई राजकुमार ने कहे, बोलो आंख्यों काढो, मैं तो जीत गो। कंवर जी कह्यो, बेटी रा बाप, ओ काई करे? हूँ तो थारे वास्ते माँ बाप रा राजपाट छोड़ने आयो हूँ, थू म्हारी आंख्यां काढे। नाई बोलियो, होड़ तो होड़ री जगह, हूँ हार जातो तो थां म्हारी आंख्यां काढता के नी काढता? नाई तो सलायो घाल कंवर जी री आंख्यां काढ लीधी। कंवर जी रा हथियार ले लीधा। चारू रतन कब्जे कर कंवर जी ने रोवता छोड़ नाई चलियो गयो। कने ही एक मोटी नगरी ही, वटे जाय नाई रतन बेच व्यापार करण लाग गो। व्यापार चोखो चालियो। आछो मातबर व्यापारी जाण वठा रा सेठ आपरी बेटी नाई ने परणाय दीधी। खूब आनंद करे, व्यापार करे, सुख में रेवे। अठीने आंख री पीड़ा सूं कंवर तड़प रियो। रह रह ने पछतावे, लोगां कह्यो ही जो बीती, खोटी संगत रो फळ पाय गियो। अब कदे बड़ां रो कह्योड़ो नी लोपूं। यानी अब कदी मोटा मनखी कह देई तो मैं कह्योड़ो नी टाळूं। पण हाय, आंख्यां कठा सूं आवे पाछी। कंवर पछतावो करे, पीड़ा सूं रोय री, क्रंदन कर रियो। रूंख पे चकवा चकवी बैठिया। चकवी बोली, करे चकवा बात जो कटे रात। घर बीती केऊं के पर बीती, घर बीती के पर बीती में काई फायदो। चकवो बोल्यो, आपां री बीट ने घिस ले, घिस ने गाळ दे तो आधो अंधो आंख्यां सूं सूझतो वे जावे। चकवो और चकवी बात करता करता कह्यो कि अगर आपां री जकी बीट है, गोबर है, उणने अगर कोई गाळ ने आपरी आंख्यां माथे लगावे तो उणी आंख्यां सही हो जावे। जो अंधो है उणने दिखणो स्टार्ट हो जावे। चकवी पूछ्यो, अच्छा, और आपणी बीट काई काम में आवे? आपणी बीट घणी काम आवे। 18 जात रो कोढ़ काटे, 84 जात रा घाव आपणी बीट सूं आछा वे जावे। कंवर इणां री बात सुण रियो हो, हाथ फेर टटोळ ने बीट हरी आंख में घाली, घालता ही आंख्यां खुलगी। कंवर तो झट उणां री बीट घणी सारी भेळी कर आगे रो मार्ग पकड़ियो। गेला में पाटण नगर आयो, वटे ठहरियो। पाटण गुजरात में पड़िया करे। वठा रो राजा कोढ़ी, उण ढूंढी पिठाय राखी, जो कोई म्हारी कोढ़ झाड़ दे, उणने आधो राजपाट दे, बेटी परणाय दूं। कंवर राजा ने जाय कह्यो, आपरो शरीर सोळावो सोनो हूँ कर दूं। आपरे जो कोढ़ होयोड़ो आपरे शरीर माथे, पाटण राजा ने कोढ़ होयोड़ो और वो अनाउंस कर राख्यो राजा के अगर कोई म्हारे कोढ़ ने त्यार कर दे तो मैं उण हाथ म्हारी बेटी परणाऊं और बराबर आधो राज्य देऊं। आप आपरो वचन निभावजो। चंदन रे लारे बीट पीस राजा रे शरीर पे लेप करवा लाग्या। तीजा लेप में राजा रे फरक पड़ गयो। पांचवा लेप में राजा री देह कंचन सरीकी वेगी। कंचन है राजा रो शरीर एकदम पाछो सोने जैड़ो वेगो। राजा आपरो वचन निभायो, बेटी कंवर ने परणाय दीधी। कंवर जी घणा आराम सूं रेवे। संजोग री बात, नाई हो, वो ही इण नगरी में व्यापार करे अर उठा रा सेठ री बेटी ने ही परण्यो। कंवर ने नाई ओळख लीधो। नाई ने अचंभो वियो, मन में केवण लाग्यो, ओ कठा सूं आय गयो? इण री आंख्यां सूझती किण तरह वेगी? ओ आंख्यों पाछो किण तरह देखण लागो? ओ तो काम खोटो वियो, मैं इण रे लारे धोखो कीधो, जिण रो बदलो ई लीधो तो काई करूला। घटता में पूरा वे ने जो राजा री बेटी ने परण गयो, इण ने तो कोई चालाकी करां परो मरावां। कंवर है, मूर्ख है जो मने हाल ओळख्यो नी है। आ छोस नाई तो शहर में बात फैलाई के राजा रो जवाई तो म्हारा बाप रो नाई है। सारा शहर में चर्चा फैलगी। मिनख राजा ने खोटो केवा लाग्या। राजा रे कनां बात पूगी, राजा रो जवाई तो सेठ रो जवाई रो नाई है। राजा ने शर्म आई। नाई आय राजा रा कान भरिया, ओ तो म्हारे बाप रो नाई है। महा धोखेबाज जुआरी, थारी बेटी ने सूती ने मार जेवर ले जावेला एक दिन ओ। राजा पूछ्यो, काई करां? नाई सलाह दीधी, करणो काई है, मार नाखो, किण ने ही कानो कान खबर नी पड़वा दो। राजा पायगा रा संडाल ने बुलाय ने कह्यो, रात ने तेल उकाळ राखजे, जो थाने आय ने पूछे, राजा रा हुक्म मुजब काम वियो के नी, उण आदमी ने माथे कळकतो कळकतो तेल कूड़ दीजे। राजा रात पड़ी ने कंवर ने भेजियो, आप जाओ पायगा में जाय चंडाल ने पूछजो, राजा कहियो जो काम वियो के नी। कंवर हाजर के पूछवा ने गियो। कंवर रे अर उणा री बहू रे हेत घणा। वी मन में सोची, चालो दो पल बातां तो करतो जाऊं। बहू सूं बात कर पायगा में जाण लाग्या तो बहू कहियो, गरम पाणी तैयार है, सिनान करता जाओ। कंवर सिनान करण लाग रियो, जतरे देर वी, वठीने नाई रे जीव में खुदबुदी लाग री। नाई बहुत ही उत्सुक है कि कंवर जी माथे तेल डालियो नी डालियो। लाग री के कंवर मरियो के नी मरियो। रेवणी नी आई, पायगा में आप जाय चंडाल ने पूछियो, राजा रो हुकम हो जो काम वियो के नी वियो। चंडाल तो उण ने पकड़ कड़कते तेल माथे कूड़ दीधो। नाई तो बळ ने मर गियो। अतराक में स्नान कर कंवर पायगा में जाय पूछियो। चंडाल बोलियो, वेग्यो। कंवर जाय राजा जी ने अरज कीधी, हुकम हो जो वो काम वेग्यो। राजा ने अचंभो वियो, जाय ने पायगा में देखे तो नाई मरियो पड़ियो। उण ने देखते ही राजा रो कंवर चमकियो। ओ अठे कठा सूं आयो? राजा पूछ्यो, आप इणने ओळखो? कंवर सारी बात मांडने कही। राजा घणो राजी वियो, साची बात है, खोटा रो फल खोटो ही वे। कंवर जी माँ बाप रे समाचार भेज्या, माँ बाप राजी विया, बेटा ने बुलायो। बेटो जाय पग पकड़िया, बुरा री संगत रो फल मने मिल गियो, अब कदे ही आप लोगां री बात नी टाळूं। आ कहानी होती रानी लक्ष्मी कुंवरी द्वारा लिखोड़ी एक राजस्थानी लोक कथा। इणमें आपां ने सीख मिलिया करे कि आपां ने हमेशा बुरी संगत रो फल हमेशा आपां ने बुरो ही मिली, कदी हाकरो नी मिले। लास्ट में, एंड में आपां ने उणो हरजानो भुगतनो ही पड़ी। अगर आपने कहानियाँ पसंद आ रही है राजस्थानी भाषा री, तो आप हमारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो और यहाँ तक बने रहने के लिए धन्यवाद।